नाज़रीन ठट्टो मां मूंखे अपडेट कंदा हलूं। प्रेस क्लब मकली जे मेंबर साफ़ी अज़ीज़ जोखियो ते ठट्टे में कातलाणो हमलो, साफ़िन जो एहतजाज। हिन सिलसिले में ज़ख़्मी थियल ठट्टे शहर जे रहवासी साफ़ी अज़ीज़ जोखियो सिविल अस्पताल मकली में साफ़िन खे ॿुधायो त हू हाउसिंग सोसाइटी में कमु कंदो आहे, जिते ड्यूटी ते वञी रहियो हो त दरगाह हज़रत सखी शाह गोहरगंज वटि चइनि हमलेआवर हथियारबंदनि ओचितो मुंहुं ते हमलो करे खेसि बेवस बणाए उतां अगवा करे दरगाह जे पोयां हिकु क्वार्टर में 2 कलाकनि ताईं क़ैद करे मुंहुं ते तशदुद कयो वियो। जिन हमलेआवरनि ख़िलाफ़ ठट्टे थाणे ते रिपोर्ट पिणु दाख़िल कराई आहे, पर अञा ताईं का बि गिरफ़्तारी अमल में अची न सघी आहे। ॿिए तरफ़ एसएसपी ठट्टो फारूक बजरानी नोटिस वठंदे एसएचओ ठट्टो खे जवाबदारनि खे जल्द गिरफ़्तार करण जूं हिदायतूं जारी करे छॾियूं आहिनि। होॾां साफ़ी अज़ीज़ जोखियो ते हमले ख़िलाफ़ हैदराबाद यूनियन ऑफ जर्नलिस्ट ठट्टो पारां मकली ते पाकिस्तान फेडरल यूनियन ऑफ जर्नलिस्ट जे मरकज़ी अॻवाननि लाला रहमान समूह इक़बाल मल्हा, हैदराबाद यूनियन ऑफ जर्नलिस्ट जे सदर वसीम जान, जनरल सेक्रेटरी फरीद लाखो, यूनिट ठट्टो जे सदर मंसूर जलालानी, मकली प्रेस क्लब जे सदर गुलशाह एजाज़ वारियो जी अॻवानी में मकली ते हिकु एहतजाजी मुज़ाहिरो करे मुतालबो कयो वियो त फ़ौरन हमलेआवर जवाबदारनि खे गिरफ़्तार करे साफ़ी अज़ीज़ जोखियो खे तहफ़ुज़ मुहैया कयो वञे।